बड़ा इमोशनल, सैंटिमैंट्स और जज्बातें कन्नै जुड़े दा मुद्दा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ कि शेरे कश्मीर कृषि विश्वविद्यालय दा नांऽ बदलने दी जेह्ड़ी गल्ल ही, केई सालें दी चलदी आ रही, लेकिन सरकारां और राजनीतिक दल सत्ता बिच आंदे गे, विपक्ष दा रोल बी अदा करदे रेह्, लेकिन इस मांग गी लेइयै कदें संजीदगी नहीं दस्सी। अज्ज एह् फैसला लैता शहीद किसान बाबा जित्तो संघर्ष समिति ने कि इस मांग गी लेइयै लोकें बिच जाना और सरकार गी इस चीज लेई मजबूर करना कि ओह्दा नांऽ बदलियै शहीद किसान बाबा जित्तो ने सम्मान दित्ता जा। तुस दिक्खी सकदे ओ कि अज्ज जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् आखदी कि अस जम्मू गी इग्नोर नेईं करने, जम्मू गी प्राथमिकता दित्ती जाग, जम्मू गी बराबर दा हक दित्ता जाग। दूई बक्खी जेह्ड़ी विपक्ष दा रोल अदा करा दी भारती जनता पार्टी, उन्नै अपने संकल्प पत्र, जेह्ड़ा मैं तुहानू दसगा, संकल्प पत्र जेह्ड़ा 47 पन्ने दा हा, ओह्दे बिच दिक्खो तुस, 15वें पेज उप्पर उ'नें आपूं लिखे दा ऐ, जिसी गृह मंत्री अमित शाह ने बी पढ़ेआ कि जेह्ड़ा शेरे कश्मीर कृषि विश्वविद्यालय, ओह्दा नांऽ अस शहीद किसान बाबा जित्तो रखगे और इसी केंद्रीय कृषि विश्वविद्यालय बनागे। अज्ज मैं उम्मीद करना कि जेह्ड़ा सत्र शुरू होने जा दा, भारती जनता पार्टी दे विधायक सत्र बिच इस आवाज गी चुकगन और इस आंदोलन गी अग्गें बधांदे, लोकें दे सैंटिमैंट्स गी समझदे सरकार अग्गें गल्ल रखगन। लेकिन दूई बक्खी अस उमर सरकार जेह्ड़ी ऐ, अस उ'नेंगी बी आखना चाह्न्ने कि अस कोई हीन भावना जां जम्मू वर्सेस कश्मीर दी भावना कन्नै नेईं आखा करदे। तुस कश्मीर दे अंदर तुसें किन्ने इंस्टीट्यूशंस दे नांऽ शेरे कश्मीर रक्खेआ, सानूं कोई आपत्ति निं ऐ, तुस रक्खो, लेकिन जम्मू दी भावना गी बी समझो। इक विश्वविद्यालय जेह्ड़ा जम्मू बिच और खासकर कृषि कन्नै जुड़े दा और बाबा जित्तो होर किसानें लेई उ'नें अपनी जान दी आहुति दित्ती दी ऐ, ते मिगी लग्गा उ'नें सम्मान देने लेई सरकार ने कदम उठाना चाहिदा। और एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े एलजी साहब न, अज्ज सब तों ताकतवर एलजी साहब न, अस उ'नें बी आखने कि साढ़े इमोशंस गी, सैंटिमैंट्स गी, जज्बातें गी समझदे होई इस मांग गी गौर करन। और मिगी लगदा जेह्ड़ा इस बारी झिड़ी मेला ऐ ते ओह्दे उप्पर मिगी लग्गा सरकार जम्मू दे लोकें गी तोहफा देआ। अगर सरकार और विपक्ष इस गल्ल उप्पर गौर नेईं करदा ते इसी लेइयै इक कैंपेन शुरू होने जा दी ऐ, सिग्नेचर कैंपेन। सत्र दे बिच दिखगे अस सत्ता पक्ष दा और विपक्ष दा केह् रोल रौंह्दा ऐ। अगर ओह्दे बिच साढ़ी मांग गी गौर नेईं कीता जाग ते अस उसी लेइयै इक सिग्नेचर कैंपेन लोकें बिच लेइयै जा करने, जेह्दे तैह्त लोकें गी इस आंदोलन कन्नै जोड़ेआ जाग। इस समिति बिच तुस दिक्खो, हर इलाके दी नुमाइंदगी ऐ, हर इलाके दे लोक न, जेह्दे बिच अरुण होर कैंपेन गी दिक्खा करदे, बानू होर न, दविंदर भाऊ होर न, दीपन जी होर न, निखिल न, देवकरण न, बड़े सारे लोक न और बड़ी बड्डी समिति दा गठन ऐ। कुछ पत्रकार बी हैन जेह्ड़े इस समिति कन्नै जुड़े दे न ते इस आंदोलन गी अग्गें लेइयै चलगन। ते मिगी लग्गा सरकार गी साढ़ी मांग उप्पर गौर करना चाहिदा और जल्दी तों जल्दी साढ़े इमोशंस गी, सैंटिमैंट्स गी और खासकर आस्था जेह्ड़ी हरियाणा, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश तोड़ी लोकें दी जुड़ी दी ऐ, ते इस आस्था गी समझदे होई एह् फैसला लोकें दे हित बिच लैना चाहिदा।